जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। जम्मो करवा चौथ के व्रत करइया महतारी, दीदी अउ भौजी मन ला करवा चौथ के बहुत बहुत शुभकामनाएं, गाड़ा गाड़ा बधाई। आज हरे करवा चौथ अउ मोर घर म मोर माँ ह रहिथे करवा चौथ के व्रत। त देखो संगवारी हो, माँ ह सबो तैयारी ला कर लिए पूजा के, अउ मैं ह आज एमा आप मन ला करवा चौथ पूजा के विधि बताहूँ। ये वीडियो म दिखाए बर जात हेवं। त अब माँ ह आगे हवय पूजा करे के जगह म, अउ रंगोली बनाए रहे हवन, तेमा रखे हवय तुलसी के चौरा, अउ ओकर सामने म आसन लगाए हवय, लाल कपड़ा बिछा के ओमे रखे हवय करवा माता। अब ए सब हरे पूजा के सामग्री, सिंगार सामान, फूल, दूबी, फल, और जो भी पूजा में लगथे, रोली, गुलाल, नारियल, ये सब, और साड़ी वगैरह घलो रखे हावय दादी ला दे बर। त अब कलश रख ले हावय अउ नवग्रह घलो रख ले हावय। त कलश के पूजा करत हावय, कलश म दिया जला लिए हावय। अब नवग्रह कलश के आगू म हावय गौरी गणेश, त गौरी गणेश के पूजा पहिली करे जाथे। त गौरी गणेश म लगात हे रोली गुलाल, ओकर बाद फूल चढ़ाही एमा। अब गौरी गणेश के पूजा करे के बाद कलश के भी पूजा कर लिही अउ नवग्रह के घलो पूजा कर लिही। आप मन डहान कइसे करथव संगवारी हो करवा चौथ के पूजा, कमेंट म जरूर बताहू। अउ आप मन के अपन यूट्यूब चैनल दुलौरिन बेटी सीजी ब्लॉग म बहुत बहुत स्वागत हे। मोर वीडियो बढ़िया लगत होही संगवारी हो त कमेंट करके जरूर बताए करो अउ लाइक, शेयर, सब्सक्राइब करके बेल आइकन के घंटी ला चपक दे करो, जेकर ले आप मन ला मोर वीडियो मिलत रही। त देखव, माँ ह अब पूरा नवग्रह के पूजा कर लिस हावय। अब करही करवा माता के पूजा। त करवा माता ल पहिली चुनरी ओढ़िस हावय, ओकर बाद चढ़ाए हेवे माला, माला चढ़ा के अब ओमा चढ़ाही फूल। अब जो करवा रहिथे ना, जेमा बिना टोटी वाला रहिथे करवा, ओमा डाले हावय सात ठन छोटे-छोटे पूड़ी अउ ओकर ऊपर म रखे हावय शक्कर अउ सिक्का। त ओला माता के सात घाव घुमा के आसन म रखिस हाबे अउ एक गिलास रखे हावय गेहूं अउ कांसी 13 ठन नारियल के संग म रखिस हाबे। अब चढ़ा दिस फल अउ अब सुहाग के जोन सामान रहिथे न संगवारी हो, जेला उपास रहइया मन ह अपन सास ला या फिर अपन माँ ला या फिर अपन ननद ला देथे, त मोर माँ ह घलो सुहाग के सामान रखे हावे, साड़ी अउ जम्मो सुहाग के सामान, त ओला करवा माता से छुआ के ओकर पूजा करके ओला रख दे हावय। पहिली भाभी मन घलो राहत रिहिस हावय करवा चौथ के व्रत। ए साल म कुछ कारण से नइ हावय, त माँ होगे हे एके झन, तेकर सेती जोन अदली बदली करथे ना थाली ला, ओ वाला नेंग ला नइ करिस हावय। अब माँ ह करत हावय करवा माता व्रत के कथा पढ़ के सुनावत हावय, आए हावय ते मन ला। त कथा सुने बर आए पारा के लइका मन ह, ओकर माँ मन ला घलो बुला रेन, फेर ओमन ह अब काम बूता करत रथे त नइ अइसे, लइका मन आए हावय। अउ दादी बइठे हावय, त दादी बड़ सुग्घर हुकारू देत हावय कथा के। अउ भाभी ह उपास तो नइ हे, फेर कथा सुने बर बइठे हावय। त चार ठन कथा सुनाथे संगवारी हो करवा चौथ के व्रत कथा म। अब कथा तो होगे हावय, अब करबो आरती। तो करवा चौथ के व्रत म शंकर जी के परिवार के होथे पूजा, शंकर भगवान, माता पार्वती, कार्तिकेय महाराज अउ गणेश जी के। त आरती म करत हन गणेश जी के आरती। अउ नीचे म तो गौरी गणेश, कलश, नवग्रह अउ करवा माता के पूजा आरती होगे हावय। अब बचे हावय चंद्र पूजा। त अभी चंदा निकले हावय कि नहीं, ए तो पता नहीं हावय। तो अब चंद्र पूजा बर ऊपर म जाए ल लगही, काबर नीचे ले चंदा ह नइ दिखय। तो ए हरे संगवारी हो चंद्र पूजा, अउ अपन पति के जो पूजा करथे ना ओकर थाली। अब चंदा निकल गे हावय संगवारी हो, त हमन आगे हावन ऊपर मा चंद्र पूजा करे बर। त अभी माँ ह देवत हेवे चंद्र देव ला अर्घ, अउ पापा जी ह ओमा डालत हे करवा से पानी। त चंद्र ला अर्घ, एक एक ठो कांसी अउ एक एक ठो गेहूं दाना ला पानी सन में देथे संगवारी हो। अब ए दे चंदा निकल गे हावय, अब करही चंदा पूजा। त चंदा पूजा करे बर आरती करही, ओमा फूल चढ़ाही, पीला चावल, रोली, गुलाल। अब चंद्र पूजा करे के बाद चांद ला छन्नी म देखही। उपास रहिथे ते मन ह चौथ के चांद ल बिना छन्नी के नइ देखे संगवारी हो। त एदे चांद ल छन्नी म देखत पीछे अइस हावय। अब पापा जी ह खड़े होही आसन म, पीढ़ा के आसन लगाए तेमा, अउ चांद ल देखत देखत अब माँ ह पापा जी ल खिसावे छन्नी ले। अब चांद देखे वाला पूजा तो हो गे हावय, अब करत हे पापा जी के पूजा। त पहिली चरण ल धोइस हावय, ओकर बाद करिस हावय आरती। अब लगात हेवे गुलाल, चंदन, अब फूल। अब पापा जी के आरती तो हो गे हावय, त अब पापा जी ह मम्मी ला, मम्मी के मांग म, माँ के मांग म डालत हावय बंधन। अब मुंह मीठा करात हे एक दूसरा ला, तहाने पापा जी ह माँ ला व्रत तोड़वही पानी पिला के। अब पानी पिलाही तांबा के लोटा से। अउ अब माँ के व्रत पूरा होगे संगवारी हो। अब पापा जी से आशीर्वाद ले लिस हावय। अब चंद्र पूजा अउ पति देव के पूजा तो होगे हावय। अब हमन आ जाथन छत ले नीचे। अउ नीचे म आए के बाद माँ ह करत हेवे तुलसी माता के पूजा। त तुलसी माता के पूजा आरती करके ओमा फूल, सिंदूर, हार वगैरह चढ़ा लिस हावय। अब माँ अउ पापा जी ह लिही तुलसी माता के सात फेरा, जइसना शादी म लेथे सात फेरा। माँ ह आगू आगू रेंगत हे अउ पापा जी पीछू म। माँ ह धरे हावय पान अउ सुपारी अउ अपन आंचल से माता ला पानी देवत हे अउ पापा जी डालत हावय पीला चावल। हमर घर म करवा चौथ व्रत के पूजा ला बहुत नियम धियम से करथे संगवारी हो, अउ देखे म बहुत ही बढ़िया लगथे। जो नेंग ला शादी म करथे, ओला करवा चौथ के दिन घलोक करे जथे। अउ उपास तो बहुत रहिथे, फिर सब ह चंद्र पूजा अपन पति देव बस के पूजा करथे। फिर मोर घर म माँ ह बहुत बढ़िया से करथे। अब सब पूजा हो गे हावय, त देवत हूम धूप अउ भोग लगही खीर अउ पूड़ी के। तहाने नारियल ल भी तोड़वा दी। अब होगे मम्मी पापा लेवत आशीर्वाद, अब होगे करवा चौथ पूजा पूरा संपन्न। अब माँ ह दादी ल देवत हे बैना, मतलब साड़ी, सिंगार के सामान, फल, पैसा अउ गेहूं एक गिलास। त एला बैना देवई कहिथे संगवारी हो। त बैना दे के माँ ह दादी से लेवत आशीर्वाद। अउ देख, पूजा पाठ पूरा होए के बाद म उपास रहिथे तेन ह नेंग देथे सुहागन मन ला सिंगार के सामान, लइका मन ला पइसा अउ आशीर्वाद लेथे उकर मन से। अब होगे पूजा पूरा आज के। त आप मन ला हमर घर के करवा चौथ पूजा विधि कइसे लगिस संगवारी हो, कमेंट म जरूर बताहू। अउ बढ़िया लगे होही तो लाइक, शेयर, सब्सक्राइब कर देहू। ए भाभी हरे त भाभी ल घलो दिस हावे माँ ह बैना। अउ मोर ले कुछ भी भूल चूक होत होही त क्षमा करे करो संगवारी हो। अउ मोर आवाज़ आज थोड़किन दूसर आत होही, काबर तबीयत थोड़किन ठीक नइ हे। त अब जाए के बेरा हो गे हे संगवारी हो, त मिलबो दूसर अच्छा से वीडियो म। तब तक के लिए जय जोहार।